मुंहिंजो नालो आहे मनीष टेम्बानी। मुंहिंजो स्कूल जो नालो आहे सिंधू एजुकेशन सोसाइटी इंग्लिश मीडियम स्कूल। मां हिकु बेटू रहंदो। हिकिड़ी हुई बानी, हिकिड़ी हुई बानी, सनांग जी हुई नानी, सनांग जी हुई नानी, साढे 10 जी हुई ॾाॾी, साढे 10 जी हुई ॾाॾी, हुते जी हुई काकी, हुते जी हुई काकी, ऐं जीते जी हुई चाची, ऐं जीते जी हुई चाची, ऐं जीते जी हुई चाची, भाउरे जी हुई भेण, भाउरे जी हुई भेण, एसे जी हुई सेण, एसे जी हुई सेण, सपुपड़ जी हुई पुफी, सपुपड़ जी हुई पुफी, रामा खोड़े जी मासी, रामा खोड़े जी मासी, सावी सण जी ससु, सावी सण जी ससु, जंहिंते हलेण कंहिंजो बसि, जंहिंते हलेण कंहिंजो बसि, कराणी हुई सियाणी, कराणी हुई सियाणी, जंहिंजी हुई बानी, जंहिंजी हुई बानी, अहिड़ी हुई बानी। थैंक यू।